पीट साले, पीट। चोरी। आज तक ठाकुर तेज प्रताप सिंह के हवेली में चोरी नहीं हुआ था, पर आज चोरी हुआ है, चोरी। कौन है वो? हमन नोहन ठाकुर साहब। हरामजादे, तुझे मैं हमारे हवेली में पहली बार चोरी किसने की है हरामजादे? कौन है वो जो हमारे हवेली की तरफ नजर उठाकर देखने की जुर्रत की? हमर छोड़ आपके एक झन अउ नौकर हे ठाकुर साहब। कौन? वो हे गरीब दास ठाकुर साहब। गरीब दास, गरीब दास, गरीब दास। ठाकुर साहब। आज ड्यूटी पे आया है? नहीं आया है। नहीं आया है ना? हाँ, हाँ। इसके मतलब गरीब दास ने चोरी की है। वो ठाकुर साहब। अपना अपना हथियार उठाओ। जी, जी, जी। और चलो गरीब दास के यहाँ। चलो ठाकुर साहब। ए, ठाकुर साहब। क्या है रे? ई हरे ओकर झोपड़पट्टी। ओ, पहुंच गए उसका झोपड़पट्टी पे। ई हरे ठाकुर साहब। तो खड़े खड़े हमारे मुंह क्या देखता है? जी। घसीट के ले बाहर लाओ। जी, जी। कहाँ भाई? डोकरा। का बुता अरे। चलत भाई? भात खा के भाई। और भाई कैसे है भाई? कहाँ जात हस चपरासी? हैं? बड़ खुश लागत हस। वाह, आज मड़ई हे त खुश नहीं रहूं यार। अच्छा, सुन ना। हाँ। वो ठाकुर साहब आए। ठाकुर साहब हमार गरीब के दुआरी में? त जी, आज काम में काबर नहीं आए, कहे तोर करा। अच्छा। चल, चल, बहरी में खड़े बलात हे। तो बहरी में खड़े करे जी? तो कहाँ खड़े करहूँ जी? तुम्हारे घर तो बैठे कुर्सी घला नहीं। पाँव परत ठाकुर। गरीब दास। हाँ ठाकुर साहब। तू अच्छा तरह से जानता है ना, आज तक हम तुम्हारे झोपड़पट्टी के तरफ पलट कर नहीं देखा। नहीं देखे हो ठाकुर साहब। पर आज ऐसे जरूरत पड़ी है जो हमें तुम्हारी झोपड़पट्टी को देखना पड़ा है। मोर गरीब मैं का दे सकथों ठाकुर साहब? जानता है गरीब दास, हमारे हवेली में चोरी हुआ है, चोरी। मोला चोरी के बारे में कुछू नहीं पता। नहीं जानता? नहीं जानों ठाकुर साहब। देखो गरीब दास, हम अच्छी तरह से जानते हैं छत्तीसगढ़ के लोग गरीबी देखकर कुछ भी कर लेते हैं। सच सच बता दो गरीब दास, चोरी तूने की है? मैं अपन बाल बच्चा कसम खात हों ठाकुर साहब, चोरी नहीं करे हों ठाकुर साहब। नहीं की? नहीं करे हों। चोरी नहीं की? मोला चोरी के बारे में कुछू नहीं पता ठाकुर साहब। देखो गरीब दास, सच बोलेगा ना तो हम नोटों से तुम्हारा मुंह भर देंगे, अगर झूठ बोलेगा ना तो देखता है हंटर के मार खाओगे, हंटर के मार। 15 साल हो गए ठाकुर साहब आपके महल में काम करत, मैं चोरी 15 साल, 15 साल हरामजादे। नहीं की चोरी तूने? चोरी नहीं। नहीं की? तू ऐसा नहीं मानेगा, नहीं की। मर जाएगा ठाकुर साहब। बारे में नहीं पता ठाकुर साहब। हट! हरामजादे। मोला चोरी के बारे में नहीं पता ठाकुर साहब। हट! गरीब दास, अभी भी मौका देता हूँ, बता दे सच। मोला चोरी के बारे में नहीं मालूम नहीं बताएगा ठाकुर साहब, इसको और दो ना। नहीं बताएगा, नहीं बताएगा, बोल दे। मोला चोरी के बारे में नहीं मालूम ठाकुर साहब। बोल, कितना पैसा चाहिए तुझे? कितना? 1 लाख, 2 लाख या 10 लाख रे हरामजादे? ले, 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 ले। पैसा चाहिए ना? ले ना। पैसा चाहिए तुझे रे, हैं? हैं? पैसा चाहिए? मैं चोरी नहीं करे हूँ ठाकुर साहब। ए! ए! मैं चोरी नहीं करे। अरे! तुम जैसे गरीबों का आदत हम अच्छा तरह से जानते हैं हरामजादे। चोरी तूने किया, ले ना पैसा। तुझे पैसा चाहिए ना? कितना पैसा चाहिए? चाहिए पैसा? ले, ले ना रे, ए बुढ़ऊ, ले, ले। ए हराम। के बारे में नहीं पता ठाकुर साहब। मोला चोरी के बारे में नहीं पता। सच बोल, ले, ले ना, ए, देख इधर देख, मेरे तरफ देख। बारे में नहीं पता। ठाकुर साहब, इसका मर्डर कर दूं क्या जी? चाहिए तुझे? ले, ले, इसीलिए चोरी की है ना? ले। कितनी बार समझाया, कितनी बार पूछा रे हरामजादे। अरे चपरासी! जी ठाकुर साहब। लगता है बुढ़ऊ ऐसा नहीं मानेगा। नहीं माने, नहीं माने। हमारे हवेली के पीछे इनका जमीन है ना? 3.5 एकड़ है ठाकुर साहब। 3.5 एकड़ है ना? जी ठाकुर साहब। अरे स्टाम्प लाओ और इन दोनों का अंगूठा ले लो। अरे, मोर जमीन मत छीनो ठाकुर साहब, मैं यहाँ। आपके नाम में करवाना है। मेरे नाम में कर दो पूरा उसका जमीन। चलो, ए मुनीम, थूक लगाय के। नहीं मुनीम, मत छीनो मोर जमीन मुनीम। ए बुढ़ऊ। ए, ज्यादा मत मारो, मर जाएगा चपरासी। हाँ, मने। जी, जी, जी। तू इसकी पक्षदारी करता रे हरामजादे। नहीं, नहीं, नहीं। अंगूठा लगा, अंगूठा। लगा अंगूठा उसका। मोर एक ही जमीन है चपरासी। नहीं चपरासी। और बुढ़िया का भी ठाकुर साहब। अरे उनका भी ले रे। ए बुढ़िया। ठाकुर साहब, अंगूठा लग गया ठाकुर साहब। अंगूठे लगवा लिया ना? जी ठाकुर साहब। अब तुम दोनों इनके घर में लगा दो ताला। जी ठाकुर साहब। और इन दोनों, ओ, बुढ़िया को देखता है रे। देखा तो ठाकुर साहब। कितनी सजी धजी है वो रे। वो सब चोरी का है। चोरी का है ना? जी ठाकुर साहब। तुम दोनों जाओ। जी, जी। और बुढ़िया जितना भी गहना पहना है ना, जी, ठाकुर। अरे उसे छीन लो रे, छीन लो। नहीं चपरासी। नहीं, नहीं चपरासी। कर चपरासी। मत कर। नहीं चपरासी। अरे! चपरासी। नहीं चपरासी। ठाकुर साहब, सब गहना गुरिया निकाल लेन, मगर एक ठन अंदर में पहिने ठाकुर साहब। क्या? वो है मंगलसूत्र ठाकुर साहब। मंगलसूत्र? जी ठाकुर साहब। अरे ठाकुर तेज प्रताप सिंह इतना भी गिरा हुआ नहीं रे, जो किसी का मंगलसूत्र छीने। अरे इन दोनों को तो ऐसे मौत मारूंगा, ऐसे मौत दूंगा, तड़प तड़प कर मरेगा हरामजादे लोग। और इन दोनों को अब घर में मत रखो, इसे धक्के मार के गांव से बाहर निकाल दो। मोर घर मत। ए बुढ़ऊ। एक ठन तो घर है। ऊपर से गलती और फिर सीना चोरी। नहीं। नहीं चपरासी। वाह रे हत्यारा पापी, आज ते हमर असन गरीब ला तड़पात हस रे हत्यारा। एकर सजा ला तोला एक दिन भोगे ल पड़ही। हम औरत पे हाथ नहीं उठाते, वरना तुम्हारे कुटी कुटी काट कर कुत्ते को खिला देते, कुत्ते को। हटाओ मेरे नजर से, दूर करो इन लोग को। वो मन चल दिही ना यार, ओकर टेंशन मत लेते आप। देखा गाँव वाला, ठाकुर तेज प्रताप सिंह से बगावत करने का अंजाम यही होगा, यही। और सुनो गाँव वाले, ये बुड्ढे और ये बुढ़िया को किसी ने अगर एक बूंद पानी भी दिया ना, तो उनका भी यही हाल करूंगा मैं। ठाकुर साहब, और अचानक एक आध दिन गांजा मांगेगा तो? हरामखोर, जब पानी नहीं देने का बोल रहा हूं तो तुझे चिंता लग रहा है। हम जितनी बोलते हैं ना, उतना ही काम किया कर। जी, जी, ठाकुर साहब। नहीं तो तुम्हें छुट्टी हो जाएगा क्या? नौकरी खा जाऊंगा बेटा। नहीं ठाकुर साहब, मेरा नौकरी मत खाना जी। का भात बासी खाय नी मिले तुमन ला? नौकरी खाने का मतलब समझता है? अरे मेरा छुट्टी। अरे तुझे निकाल दूंगा यहाँ से। नहीं, नहीं, नहीं दादा, मत निकाल। अरे हमारे पास क्या कमी है? जी, जी। धन, दौलत, पैसे, शौक, शोहरत। है, है। चाहे तो तुम्हारे जैसा 50 कर दूंगा, 50। जी ठाकुर साहब। और सुनो। जी। तुम दोनों जाओ। माला को जानते हो रे? ए मुनीम, वो मोर पुराना आइटम लगत हे का माला रे? तोर आइटम माला नाम रहिस रे? ओकरे नाम रहिस हे माला, उही कहा तुही का कथों मैं? पूछ के देख ले। पहिनेस रे? तू हमारा बहना को नहीं जानता, हमारा बहना है, बहना। गलती हो गई ठाकुर साहब। तुम दोनों जाओ रेलवे स्टेशन। जी ठाकुर साहब। और हमारे बहना को बाइज्जत लेके आओ। ठाकुर साहब, और उसको हम लोग देखा नहीं है बचपना से, कैसे चिन्हेंगे जी? तुम हमारे बहना को नहीं पहचानते? नहीं ठाकुर साहब। कैसे पहचानोगे रे? अरे, हमरा बहना तो लाखों में एक है, लाखों में एक। ए मुनीम, लाखों में एक हे कथे, मोरे असन मुंडी होही का रे? जागिस रे? चाबत हे। क्या रे कुत्ते, तुझे सुनाई नहीं देता? क्या बोला, क्या बोला तुझे? गलती हो गई ठाकुर साहब। तेरी जितनी पगार है ना, जी, जी, जी। उतनी ही बात किया कर। तू तो साला 2.5 फीट का ऐसे ही इंसान है। और सुनो, हम जाते जाते एक बात कहते हैं। जी ठाकुर साहब। याद है जी। तो आबाद है। बिल्कुल सरकार। याद है तो आबाद है, अगर भूल गया ना तो साले। ए ले, ए ले, ए ले। होइस, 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 होइस। पगार ला बढ़ाइस का रे? धीरे धीरे बाढ़ही बे, मोला 25 साल। कैसे गरम गरम निकला पीछू डहान ले? अतिक पान लस खाए असन में दिखथे, गरम गरम निकला। ठाकुर साहब? हैं? ठाकुर साहब कहाँ जा? आह, धरे हों थैली में। हाँ, चल, चल दिस ना वहाँ। चल दिस। सुन ना, हाँ। ओकर बहिनी लाए बर जाबो हमन। कामे जाबो? हैं? कामे जाबो? कुकुर में चढ़ के जाबो। साला तू कुत्ता का कुत्ता रहेगा रे, कैसा कुकुर में बैठेगा रे? अरे उसको कुकुर में बैठेंगे, आप पीछे में बैठना, मैं आगे में बैठूंगा। एक काम करो। कान को मैं ऐंठूंगा। और कान कान मैं करूंगा क्या? हाँ। चपरासी जी। मेरा बुलेट में बैठोगे? हाँ? बुलेट में? तहूँ बुलेट ले रही थी? साला लेकिन किक मारते नहीं बनता, ऐसे विकलांग हूँ मैं। नहीं बैठों दादा। पैदल चलो फिर। चल त चल। हेलो। तुलसी के माँ। काय तुलसी के बाप? चल सियान मन कर जाबो, हमर दुख ल बताबो। सुनत हस तुलसी के बाबू? हाँ तुलसी के माँ। ये तो हमर करम किस्मत के भुगतना हे तुलसी के बाबू। आज वो हत्यारा पापी हा, आज हमर असन गरीब ला नहीं समझे तुलसी के बाबू। नहीं समझे तुलसी के माँ। आज एक आध कन जमीन रहिस हे तुलसी के बाबू, वहू जमीन ला अपन नाम में हड़प कर ले तुलसी के बाबू। आज मैं गांव वाला मन करा, पटेल सरपंच करा, का मुंह दिखाऊं तुलसी के माँ, का मुंह दिखाऊं? तुलसी के बाबू, आज हमर दुख ला हमरे जगह रखबो तो ये बस्ती वाला काला जानही तुलसी के बाबू। तुलसी के माँ। जब तक ये गांव के पंच, सरपंच, पटेल ला नहीं बताबो तुलसी के बाबू, तो ये गांव वाला काला जानही तुलसी के बाबू। तुलसी के माँ। चल तुलसी के माँ। चल तुलसी के बाबू। पटेल भैया। कोन ए गरीबदास? हाँ भैया, मैं गरीबदास गा। कैसे भैया, आन दिन तो सीधा घर में आके गोठियास गा, आज तो कैसे गली में खड़े खड़े गोठियात हस भैया? का दुख ल बताओं भैया? अब का दुख हे, का नहीं, तेला ते जब तक नहीं बताबे गरीबदास, तेला हमन कैसे जानबो गा? ते तो जानथस भैया, मालिक के दुआरी में काम करत मोला 15 साल हो गे। हाँ भैया, जानत हँव गा। आज तक एक टिकली अपन घर में नी लाएँव मैं ह। हाँ भैया, जानत हँव गा। आज मालिक मोला घर ले निकाल दिस चोरी के इंजाम लगा के। ओहो, तोर संग बड़ा दुखद घटना घटत हे गरीबदास। हाँ भैया। मान लो, तोला चोरी के इल्जाम लगा दिस, त कोई गवाह सबूत रखे हस गरीबदास, जेमे हमन गांव वाले मन ह तोर फैसला अउ निर्णय ल कर सकन? गरीब कर कोन अउ कोन गवाह सबूत ठाकुर भैया? हाँ भैया, गरीब के पास गवाह सबूत रही, तिहां ले ओकर कोई वैल्यू नहीं रहे गरीबदास। लेकिन हाँ, ये दुनिया ले सच्चाई नहीं गए गरीबदास, एक दिन दूध के दूध अउ पानी के पानी जरूर होही गरीबदास। हाँ भैया। त तोर बेटा तुलसी करा मैं फोन लगा देथों। फोन ल लगा देते भैया। अउ तुमन सुग्घर अइसे करो, अब कहाँ जाहू, सबो तुंहर घर दुआर अउ सबे चीज ला छीन ली। हाँ भैया। ते एक ठन कुरिया हमर खाली हे, उंहचे रहि जाओ, जब तक तुंहर बेटा तुलसीदास नहीं आही ना, तुलसी कुमार हा, तब तक हमर घर में रहो या कोई काम बुता ला जाओ के करत रहो। हाँ भैया। ले ठीक हे भैया, घर डाहन जाओ, मैं अभी फोन लगावत हूँ। तुलसी के माँ। काय तुलसी के बाबू? चल भैया, घर के धान मिंजे के बाँचे हे, कोठार डहन जाबो, अउ इंचे रहि के अपन जीवन यापन ल करत रहबो। चल तुलसी के बाबू। चल तुलसी के माँ। ए मुनीम! क्या हुआ रे चपरासी? कैसे करथस यार? तो स्टेशन जाना पड़ेगा। स्टेशन तो जाबो। ते हा ए स्टेशन ला देखबे, मैं बालोद स्टेशन ला देखहूँ। ते बालोद स्टेशन ला? हाँ। मैं गुंडरदेही ल देखथों। तो गुंडरदेही ल देख। है ना? आज ही बिल्कुल फोन लगा देबे। फोन लगाना है। मोर 56 नंबर लेके जा रहा है। हैं? मोर 56 नंबर लेके जा रहा है। 56 नंबर? हाँ। ऐसा दूंगा ना तेरा 56 नंबर। एक काम कर, तू मेरा मोबाइल नंबर लिख ले तो। लिखोगे? बता ना, बता ना। हाँ, 000। हो गया? तीन ठन जीरो। 40। 40। कितना अंक हुआ रे? पाँच। हैं? पाँच, पाँच। सात। फिर रिवर्स मार दो, 000। तोर से अच्छा वो मील पथरा बने बताथे। अरे, ये मेरा नंबर थोड़ी है रे बेवकूफ। किसका है? ये मेरे पत्नी का नंबर है। तो ओकर नंबर ला मैं कैसे करहूँ जी? वह पत्नी के नंबर है, तो मैं कैसे करहूँ ओकर नंबर ला? नहीं, मिस कॉल मार दे बेकार। ओ, फालतू काम नहीं करो। चल, चल, ड्यूटी में लग। हाय दोस्तों, हेलो, how are you? ए मुनीम, क्या हुआ रे? आलू खा के मर जा कथे का? हैं? हाय डूडू कहा? तो? हाउ डूडू डू किस गा? चलिए दोस्तों, मैं तो रायपुर शहर पर निकली गई थी। अचानक से मेरे भैया ने मुझे कॉल कर कर घर बुलाया, तो मैं अपने घर जा रही हूँ। लेकिन भैया ने तो कहा था कि चपरासी अमन उनका भेजूंगा करके। यहाँ तो कोई नहीं दिख रहा है। आगे चलकर देखते हैं, शायद कोई मिल जाए तो। सुनो दोस्तों, अरे मैं तो रायपुर शहर पढ़ने के लिए गया था, लेकिन अचानक से फोन आने के कारण मुझे तुरंत घर वापस जाना पड़ रहा है। अरे रास्ता देखता हूँ, बड़ा सूना सूना सा लग रहा है। अगर रास्ता में कोई साथी मिल जाए तो अपना टाइम पास हो जाए। कस रे चपरासी! ओए। मैडम ह मालगाड़ी में ही का रे? आय? पूरा ट्रेन निकल गे, मालगाड़ी नंबर बचे हे अभी। मालगाड़ी में नहीं, पैसेंजर में ही, पैसेंजर में। अच्छा। लेकिन ये रास्ता देखता हूँ, बड़ा सूना सूना सा लग रहा है। चलो आगे चलकर देखते हैं, अगर कोई साथी मिल जाएगा तो अपना टाइम पास हो जाएगा। वाह, तोला टाइम पास करना हे भजिया खा, अउ ज्यादा टाइम पास करना हे अंडा खा, उहू नहीं मिलत हे त कांदा ल खा। अउ ज्यादा टाइम पास करना हे त आधा पौवा मार। लेकिन कोई बात नहीं दोस्तों, चलो आगे चलकर देखते हैं, जरूर कोई मिल जाएगा। सावन के झूलन। मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस। अरे, दोनों जवानी के मस्ती में चूर, ना तेरा कसूर, ना तू मेरा कसूर, ना तूने सिग्नल दिया, ना मैंने सिग्नल दिया, एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट हो गया। बंदर टाइप का नाचता है रे बेवकूफ। यहाँ तो कुछ नहीं है, तो टकराई तो टकराई किस पे? वहाँ दे अंडा चिलम टकरा हते। अउ मैं का कहत हों, आहा आधा रात कुन ये पंडाल में बेंदरा काबर कूदत हे का? अरे रास्ता देखता हूँ, बड़ा सूना सूना सा लग रहा है दोस्तों, लेकिन किसमें जाकर टकरा गया? ते हा वो तो कोलकी में जाके टकरा है। ओ, तो ये लड़की है? नहीं, वो कहाँ लड़की भैया, वो तो लकड़ी हरे। चील ले टंगिया में ठारे ठार, अउ अंडा वाला दे दे, धरही सही गो। देखने में अच्छी खानदान की लड़की लगती है और पढ़ी लिखी लगती है, और यह लड़की अकेली रास्ते में खड़ी हुई है। मुझे ऐसा लगता है ये लड़की इसी रास्ते से जाने वाली होगी और मैं भी इस रास्ते से जाने वाला हूँ। ये लड़की हमारे साथ में चलेगी तो हमारा टाइम पास हो जाएगा। लेकिन इस लड़की से बात करूं तो करूं कैसे? मुंह से। लेकिन बात करना भी जरूरी है। तो तोर तो नियत ह लगत हे त करबे नहीं। चलो एक बार बात करके देखते हैं। एक बार नहीं, 100 बार बात कर, हमन कुछ नहीं करन। अरे सुनती हो मेम साहब? तोला कथे का? हैं? तोला कथे? क्या हुआ रे? सुनती हो किसे? हैं? सुनती हो किसे? मोला? हाँ, हाँ। तोर कान में सुने हस? मैं ए साले बनेच लगा का हे तइसे लगथे। बड़ा अजीब लड़की है यार। ये लड़की को मैं आवाज मार रहा हूँ, ये लड़की मुझे पलट कर भी जवाब नहीं दे रहा है। लेकिन कोई बात नहीं, एक बार आवाज मार के और देख लेते हैं, हो सकता है ये लड़की हमारा आवाज सुना नहीं होगा। अरे सुनते हैं मेम साहब, हम आपसे बात करना चाहते हैं। क्या है? कंघौआ ज्यादा भरा है, कहाँ सुनही? एक टूरी का है, का कथे मुनीम जानथस? आप और मुंह का क्या है, इसे कथे। क्या? हमरे सेती का कथे? ओकर आँखी नहीं दिखत, अभी रात हे तेला रे। 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, 1 किलो कुकरी के 2 किलो झोर। माँ कसम, एक घांव रोगहा बोल। बड़ा अजीब लड़की है यार। ये लड़की को मैं आवाज मार रहा हूँ, ये लड़की मुझे पलट कर भी जवाब नहीं दे रहा है। लेकिन कोई बात नहीं। अरे सुनते हैं मेम साहब, हम आपसे बात करना चाहते हैं जी। क्या बात करना चाहते हो? अरे हमारे कहने का मतलब ये है, अगर आप इस रास्ते से जाने वाले होगे तो मैं भी इस रास्ते से जाने वाला हूँ। अरे हमारे साथ में चलोगी ना तो हमारा टाइम पास हो जाए। सुनिए मिस्टर, मैं कहीं भी जाऊँ, आपको क्या करना? एक बात बोले, पसंद नहीं मोला वो। हाँ जी, आप कहीं भी जाओ, मुझे क्या करना, लेकिन हमारे कहने का मतलब है मेम साहब, अगर अभी दोस्ती हो जाएगा, कभी लाइफ में मिलेंगे तो कम से कम हाय हेलो तो होगा। अभी दोस्ती होही, तान काली गर्लफ्रेंड बनही, परसों बॉयफ्रेंड बनही, तान तोर नंबर दे कही, भात साग नंबर मांगही, फेसबुक नंबर मांगही, आखिरी में 56 नंबर ला घला मांगही। सुनिए मिस्टर। हाँ जी। मैं तो आपको जानती नहीं हूँ। हाँ। तो कैसे चली जाऊंगी आपके साथ? अरे वो मेम साहब। हाँ। हमारे साथ में चलोगी तभी तो जान पहचान बढ़ेगा। ऐसे ना। हाँ जी। सोच कर बताती हूँ। सोचिए, सोचिए। मत जा, हमर मन से जाबे त गुलगुला भजिया खाबे। दिखने में तो लड़का बहुत अच्छा है और अच्छे खानदान का लगता है, शायद इसके साथ चलूंगी तो मेरी भी टाइम पास हो जाएगी। ए मला टाइम पास करना हे त कुकरी खा लेतिस, अउ ज्यादा टाइम पास करना हे त मछरी खा लेतिस, वो नहीं मिलत होही, बेंदरा खुला खा लेतिस। अरे वो मेम साहब। हाँ जी। क्या हमारे साथ में चलोगे? ठीक है, चलूंगी। ऐसा ना? हाँ। चलो फिर। चलो फिर। अरे वो मेम साहब। हाँ। एक बात बोलूं, नाराज तो नहीं करोगे? नहीं, आप बोलो ना। तो सुनो मेम साहब। बोलिए। अरे कान मा झुमका अउ चाल मा ठुमका अउ कमर मा चोटी लटके। अरे हे काकरो में दम जो चपरासी अउ मुंशी को हिला दे। अरे हे काकरो में दम जो चपरासी अउ मुंशी को हिला दे। माँ कसम भैया, आधा पौवा तो पिला दे। अरे वो मेम साहब। हाँ जी। अरे कान मा झुमका, चाल मा ठुमका, कमर मा चोटी लटके। जी, जी, जी। हाँ, हाँ, हाँ। एक नंबर। अरे वो मेम साहब। हाँ जी। अरे कान मा झुमका, चाल मा ठुमका, कमर मा चोटी लटके। का कथे मुनीम, सुनत हस? क्या बोलता है रे? अरे मुरझाए फूल को महकता हुआ गुलाब कर दूं, मुरझाए फूल को महकता हुआ गुलाब कर दूं। ते ज्यादा टिंग टिंग मत कर मुनीम। क्या करेगा? तोर ऊपर पेशाब कर दूं। अरे वो मेम साहब। हाँ जी। रंगे है नशीला तेरा, रंगे है, रंगे है नशीला तेरा, रंगे है। अरे पान में मसाला है दोस्त, तो माखुर क्या करेगा? अरे पान में मसाला है तो माखुर क्या करेगा? इन दोनों का प्यार है ना, तो वो ठाकुर क्या करेगा? रंगे है नशीला तेरा, रंगे। अरे भात ला रांध ले गंजी में, साग ला रांध ले कढ़ाई में। भात ला रांध ले गंजी में, साग ला रांध ले कढ़ाई में। वाह, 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 वाह। माँ कसम, में टूरी अउ टूरा मन के प्यार चालू हो गे स्कूल के पढ़ाई में। रंगे है नशीला तेरा, रंगे।